दिनै जोङो गासिबो स्टुडेन्टस आरो गोबां अर्गानाइजेशनफोरनि बेयाव दङ। एबसु दङ, बनसु दङ आरो आटसु दङ, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन। दा बे जे जाथाय दाखालि जानानै थांबाय, जे डमिन'सनि मेनेजार प्रितम रयआ ओरैबायदि रेसिस्ट मेन्टेलिटिजों सासे बिनि वार्कार जाय खामानि मावो बेवहाय बर' कमिउनिटिनिफ्राय फैनाय, बेखौ रेसिस्ट कमेन्ट बियो वाट्सएपआव जेरखम होदों, बियो जे बुंदों जोंखौ जे जों हाग्रायाव थानानै निस्स' जाथि, एकदम गाहाय थाखोनि जाथि होननानै जोंखौ बुंदों। बिथाङा मोनथिया जे जोंनि बर'फ्रा, जोंनि बर' कमिउनिटिया जे कालचारेलि बेसेबां रिच, कालचारेलि बेसेबां गोजौ थाखोनि जोङो मानसि। जों जानो हागौ जोङो ट्राइबेल, बाट जोङो ट्राइबेल जानानैबाबो जोङो गोग्गानाय जोंनि गोसोआव दङ। मानो होनोब्ला दिनै ट्राइबेल सुबुंफ्रासो बिसोरखौ हा होदों। दिनै बेवहाय डमिन'सआव बियो खामानि मावफैनानै गावनि फेमिलिखौ जाहोनो हादों। जोंनि ट्राइबेलनि हायावनो बियो मावफैनानैसो बेफोरबायदि बियो बुंनो हाफैदों दिनै। दा बिनि एगेन्स्टआव जोङो बनसुआ 4टा डिस्ट्रिक्ट, मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो जोङो बिनि एगेन्स्टै जोङो एफआइआर होगोन। बे जे बुंदों ट्राइबेल सुबुंनि एगेन्स्टआव, बर' सुबुंनि एगेन्स्टआव जे जोंनि महिला, जोंनि आइजोफ्रा जे माने देहा फालांगिरि खालामनोसो समायो बा माबा खालामनो समायो, बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब, जे सोदोबफोरखौ जों बुंथावनोनो हाया समाजाव। बेफोरबायदि मानसिखौ, बिसोरबायदि मेन्टेलिटिखौ थाबैनो थाब एरेस्ट खालामनानै जोंनि पुलिस प्रसासना, आसामनि जे पुलिस प्रसासन, बिसोरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। आरो हायोब्ला एट्रसिटिस एक्ट, जे जोंनि संबिधाना जोंनो होखादों, जे आयेनखौ जोंनो होखादों, ST SC एट्रसिटिस एक्ट, बे एक्टनि एगेन्स्टआव जोंखौ जेरेखम रेसिस्ट बेबहार खालामदों, जोंखौ जेरेखम गाज्रि माबाजों बुंदों, खुगाजों बुंदों, बेबायदि मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। आरो गोख्रोङै बियो पाब्लिकेलि एपलजिबो बिनांगौ बे मानसिया। आरो जोङो मोनसे वार्निं होबाय, दिनैनिफ्राय जत' बे डमिन'स दं, बिशाल दं, पिज्जा हाट दं, बा अबेबा KFC दं, बा अबेबा मोनसे रेस्टुरेन्ट बा माल्टिनेशनेल फुड कम्पानिसफोर दं, जुदि जोंनि BTC एरियायाव, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव जुदि बिसोरो बिजनेस खालामनो फैदोंब्ला, जाहाथे बेफोरबायदि बिसोरो पाब्लिकनि रेफारेन्डाम लानानैसो आरो पाब्लिकनि जे सेन्टिमेन्ट, बेफोरखौ लानानैसो बिसोरो खामानिखौ मावनांगोन। आरो जत' बेफोरबायदि माल्टिनेशनेल कम्पानिसफ्रा बेवहाय दखान होफैदों, बिसोरो बर' रावाव दखाननि नामखौ लिरनांगोन। डमिन'स लिरदोंबा बर' रावाव डमिन'सखौ लिरनांगोन। आरो KFC लिरदोंबा KFCनि नामाव, माने बर'नि नामाव KFCखौ लिरनांगोन। बिशाल लिरदोंबा बर'नि माबाजों हांखोजों लिरनांगोन। नङाबा बे आन्दलनखौ जोङो जागायबाय थागोन। आरो दिनै जोङो बे बुस्थुखौनो डिमान्ड खालामगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनारनावबो, जे 8 शेड्युलाव थाखानाय जोंनि जे लेंगुवेज, जे बर' लेंगुवेज, बे बर' लेंगुवेजजों माबायाव लिरनांगौ, साइन बर्डआव बिसोरो नामखौ लिरनांगौ। आरो बे प्रितम रयखौ थाबैनो थाब हमनानै, बे कलकातायावनो थादों बा वेस्ट बेंगलावनो थाखुमाहैथों, बा अबेबा दिल्ली, मुम्बाइ, केलकातायावनो थाखुमाहैथों, बेखौ आयेन गथ'यै हमनानै लाबोनांगोन आरो बेखौ आयेन मथे पानिशमेन्ट होनांगोन। जुदि सोरबा जोंनि बर'नि सुबुं दाय मावै मानसिखौनो जुदि जेल जाहोनो हायोब्ला, दाय मावै मानसिफोरखौनो 1.5 मास 1 मास जेल जाहोनो हायोब्ला, बे दाय मावखानाय प्रुफ थाखानाय मानसिखौ जुदि जेल जाहोनो हायाब्ला गन्थं जनायनि समान आसाम पुलिसा। আমাৰ ইয়াত 31 তাৰিখত ৰাত্ৰি আহিকিনি মানে আমাক ইয়াক ষ্ট'ৰত কাম কৰি আছিলোঁ, ল'ৰাবিলাক আৰু ময়ো আছিলে। ইয়াক আহিকিনি দম দিছে আৰু দম দিয়া প্ৰীতম দে মেনেজাৰৰ লগত যোন মানুহ আহিছিলে সেইটোও দম দিছে। প্ৰীতমে কিবা কিবি ক'লে আৰু লগতে এই ক'ৰ পৰা আহিলে, ক'ৰ পৰা
ক'তবা আছিলে এইটো মইতো নাজানো। এই আমাৰ ৰেগুলাৰ কাম হয়, ইয়াতে কাম কৰি আছিলোঁ আৰু কাম কৰাতে মানে 12টা 12:30 মান হৈছিলে আৰু এই টাইমত আহিছে। আহি কিনি এই আমাক ইয়াতে ল'ৰাবিলাক দম দিছে। দম দিয়াৰ পিছত সিও আছিলে লগতে, দম দিছে। দম দিওঁতে মানে আমাৰ ইয়াতে ভুলো ক'ব নাপাৰোঁ আৰু মোৰো ভুল ক'ব নাপাৰোঁ, বা ইয়াৰ ভুল হ'ব পাৰে বা মোৰো ভুল হ'ব পাৰে কেতিয়া ক'তবা এটা কথাত। কিন্তু কেমাও চাইছে আৰু ইয়াৰ লগত কেমা কৰক, আমাৰ ভুল হৈছে যদি কেমা কৰক, আমাৰ কামটো চেছ কৰি কিনি ঘৰত যাওঁ। ঘৰত জলদি যাব লাগে, আমাৰ কালি ৰাতিপুৱা কাম থাকিব। কাম কৰা মানুহ আৰু লেবাৰীৰ মানুহ কি কৰোঁ আৰু আকৌ আহিব লাগিব। তাৰপিছত সেই দম দিয়াৰ পিছত সেইদিনা আমাৰ ঘৰত যাব পাইছে 3:30 মানত ৰাতিপুৱা 3:30 মানত ঘৰত যাব পাইছে। আৰু যোৱাৰ পিছত নেক্সট ডে 1 তাৰিখতো কিছু কোৱা নাই আমাক, কিন্তু 2 তাৰিখৰ এই 11টাৰ পৰা 11টা বা 12টাৰ মাজত এই কোকৰাঝাৰৰ পৰা এৰি গৈছে। তাৰপিছত 5টা বা 4টা মানত এই বড়ো জাতিৰ কিবা লৈ কিনি মেছেজ কৰিছে আৰু এইটোৱে ট্ৰাভেল আদিবাসী কিবা কিবি মেছেজ কৰিছে। সেই মেছেজটো লৈ কিনি মইতো কিছু কৰা নাছিলে ইয়াক মেছেজটো মোকে দিছে, লিখি দিছে আৰু কি মেছেজত এনেকুৱা লিখি দিছে। স্ক্ৰীনশ্বটটো ইয়াক আমাৰ গ্ৰুপত পঠাই দিছোঁ মই, ষ্ট'ৰৰ গ্ৰুপত। যেনিবা কাম কৰা ল'ৰাবিলাক এনেকুৱা কৈছে বুলি কৈছোঁ মই। এনেকুৱা লিখি দিছে। তাৰপিছত মই ৰাতি ইয়াতে 8টা মান বা 9টা মানত আহিছিল নেকি ইয়াত। তাৰপিছত আহি কিনি আমাৰ এনেই লগত আলোচনা হৈছে আৰু কি এনেকুৱা কৈছে এই কি কৰা যাব বুলি কৈছে। তো এপছত দিব লাগিব বুলি কৈছে। পিছত মেছেজতো সেই লিখিছে মানে বড়ো জাতি आदिवासी नीचे जाति का लोग है और कोकराझार वो टॉस मार के भी नहीं देख सकते मैप में, गूगल मैप में ऐसा बोला। और देखना पड़ेगा कैसा है। এইটো এটা মেনেজাৰ হয়, এটা টিম মেম্বাৰ হয়। আমাৰ যোনটো টিম মেম্বাৰ হয় ইলিজা বসুমতাৰী, সিহঁতো মানে এতিয়া কোকৰাঝাৰত নাহে। সিহঁতক লৈ এনে বেয়া কথা হৈছে, মানে কিবা ৰেণ্ডি চেণ্ডি বুলি কৈছে আৰু বড়ো জাতি ৰেণ্ডি, বড়ো জাতি ছোৱালী ৰেণ্ডি সেনেকুৱা কৈছে। আৰু বহুত কেইটা কথা কৈছে আৰু মই ইমান মনতে নাই, চালে ক'ব পাৰোঁ আৰু।